दूजी बटाई है, दूजी बटाई है। हाँ, आज घणे तले निकल वैसन। अस्सलाम वालेकुम दोस्तों, केड़ा हाल खुश है तैयार खैर, उम्मीद है सब ठीक ठाक खैरियत सां हूंदा। उम्मीद करियूं था जिथे भी हुजो चाक ऐं चङा भला हुजो, गुलनि वांगुरु टिड़ंदा ऐं महकंदा रहो। अॼु असांजे टमाटे जी ॿी पटाई आहे। पहिरीं पटाई में तक़रीबन 28 छापर निकिता हुआ, 6 एकड़ मां 130 जे हिसाब सां ॾिना हुआसीं। अॼु ॿी पटाई आहे, रेट त कोन्हे मज़े वारो, बहरहाल छा कजे, टारणा त आहिनि, कुझु न कुझु ख़र्चो कढींदासीं। ॾिसूं त अॼु जी पटाई में घणा छापर था अचनि ऐं घणो माल निकिरे थो। वरी कलाक खन जे हफ़्ते खां पोइ वरी मुखातिब थियूं था। संगत ॾे ख़बर लॻा वई, रेट तो कोन्हे, दर्द खावणे, दर्द खावणे। दूजी बटाई है, दूजी बटाई है। हाँ, आज घणे तले निकल वैसन। आज महीने ना 15 निकल वैसन। तई दिया भाई ध्यान में 5-6 निकल वैसन, पीछे वधीक निकल सन 6 एकड़ टमाटर। हां हां चलो दे दू कलाकड़ू पीछे खबर पवे थी। दादा छापर निकिता 100 रुपये जे हिसाब सां ॾिना आहिनि। हाणे ॿुधायो कीअं इहो ख़र्च।